मगही महोत्सव सह डॉक्टर रामप्रसाद सिंह अंतर्राष्ट्रीय साहित्य पुरस्कार समारोह 2025 ही है आउ एकरा में हमेशा ई लगभग ई पुरस्कार और सम्मेलन चलत है लगभग 40 बरस और लगातार तीन साहित्यकार के पुरस्कार दिल जाही। दू साहित्यकार के 11,000 रुपया, एगो के सम्मानित कल जाही और अंतर्राष्ट्रीय स्तर पर हर जगह कार्यक्रम है। हमनी के एकरा में उद्देश्य का है कि पूरा मगध जो क्षेत्र है या पहले तो हली सा मागधी मूल भाषा, मतलब कि मूल भाषा के रूप में मागधी हली। बाद में का होली अपभ्रंश होलै, पाली होली, ओकर बाद वही अपभ्रंश होकर के मगही हो गई। तो मगही बहुत पुरान भाषा है, लेकिन अभी का होली है कि थोड़ा राजाश्रय न मिले से उस समय भाषा हली जब बुद्ध के पीरियड में, अशोक के पीरियड में पूरा पाली और मागधी भाषा हली। आज के समय में थोड़ा राजाश्रय कम मिले से थोड़ा पीछे हो गई है, लेकिन पिछले शताब्दी से ई भाषा के साहित्य ओकर और लेखन सब होई थी। जितना अपने सब देखी थी साहित्यकार लगभग 100 गो यहाँ आलन, सब लोग मगही में लिखत हत, साहित्य बनत है। अब तो मगही में कार्यक्रम आकाशवाणी में होइत है, मगही में कार्यक्रम दूरदर्शन में भी होइत है, मगध विश्वविद्यालय में मगही में MA के पढ़ाई हुई थी, सभी कॉलेज में थी। सबसे बड़ी बात अब आउ हो गई है का कि राष्ट्रीय शिक्षा नीति में अब मातृभाषा में प्राइमरी स्कूल में पढ़ावे के जरूरत है। तो मातृभाषा मगध के मातृभाषा ही मगही, तो जब मगही में तैयार न होती आदमी, शिक्षक न बनती, पढ़ती न, तो कैसे बच्चा के सिखा सकती। अब एक चीज़ तो है, अभी मंत्री जी भी कहल थी कि अगर मातृभाषा में जो शिक्षा दिल जाए ओकरा से बढ़िया कोई ग्राह्य न हो सके। अगर मातृभाषा में शिक्षा दिल जाए तो बच्चा के ग्रहण शक्ति, ग्रहण करे के क्षमता, ग्रहण करने के शक्ति बढ़ जाए। तो राष्ट्रीय शिक्षा नीति में भी आ गया है कि क्षेत्रीय भाषा में पढ़ाई हो। तो हमने के उद्देश्य का है कि एकरा मगही के भी रोजगार के भाषा बनावे के जरूरत है। रोजगार में जैसे नौकरी तो है, खास करके सोशल मीडिया, रंगकर्मी, न सिनेमा, इस सब के भी बनावल जाए। तो हम सब साहित्यकार से अपील करे कि ई सब काम करे जकरा से मगही के भी प्रचार है, मगही के जो पुराना समृद्ध इतिहास है ओकरा फिर से दोहरावल जा सके है। यही हमने के उद्देश्य है। सरकार से क्या अपील है सर अभी इस मगही भाषा के विकास के लिए क्या कुछ? सरकार से हमने के अपील है, खास करके केंद्र सरकार से, कि मगही के संविधान के 8वीं सूची में मगही के दर्ज करावल जाए। एकरा से फायदा का होए लगी सब कुछ उचित थी कि फायदा होए कि ओकरा में सब UPSC BPSC परीक्षा में एगो विषय हो जती मगही। जब एगो विषय मगही हो जती तो रोजगार मिले लगते। जब BPSC पास करता थी, UPSC पास करता थी, जब BPSC पास करता थी, UPSC पास करता थी तो उनका नौकरी मिले लगती। वो हो जतिन कलेक्टर, वो हो जतिन BDO, वो हो जतिन ADM। तो हमने के प्रमुख मांग है कि संविधान के 8वीं अनुसूची में मगही के भी शामिल कर जाओ। बिहार सरकार एकरा में सजग है, केंद्र सरकार के मंत्री आयल थी भी कहलती है पहले, लेकिन हमने के अब चली थी आंदोलन कि मगही के संविधान के 8वीं अनुसूची में मगही जरूर दें। उपेंद्र नाथ वर्मा, हम सचिव हैं डॉक्टर रामप्रसाद सिंह साहित्य अंतर्राष्ट्रीय साहित्य पुरस्कार समिति के और मगही अकादमी के भी सचिव गया के।